राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातिर एक बहुत सुंदर सी सत्य घटना पर आधारित भाई एक कहानी लेके आई हूँ। सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिला। तो सुनो भाई कहानी। एक परिवार में भाई माँ बाबू और दो बाहण भाई थे। तो बाबू बीमार हो गया, बाबू बीमार हो गया, गुजर गया। तो बालक छोटे छोटे थे, माँ ने भाई बहुत दिक्कत हुई पालन में। तो माँ ने भाई दिहाड़े भर के ना अपने बालक पाल लिए और फिर वह शादी के लायक हो गए। तो छोरी की शादी कर दी। तो एक दो साल के बाद फिर भाई बेटे की भी शादी कर दी, भाई माँ भी गुजर गई। तो माँ थी तणे तो भाई उस बेटी का ठीक आना जाना, ठीक भाई आदर मान हो रहा था। तो माँ का जाने के बाद तो उस बेटी का भाई पीर में आना छूट गया। क्यों छूट गया भाई? भाई और भाभी तो कदे बुलांदे नहीं और वा आप तै जांदी नहीं। भाई उसने न्यू आंदी के माँ मरगी तो भाई भाभी भी नहीं बुलांदे, बिना बुलाए जाऊँ क्यूकर? तो भाई तो बढ़िया था, लेकिन भाई की भाई नहीं चाले थी। तो उसकी भाभी नहीं चाहवे थी कि मेरी ननद आड़े आवे और म्हारा खर्चा करावे। तो उसने कोई लाड प्यार नहीं था अपनी ननद तै, तो इस करके वा ना फोन करया करदी, ना बुलाया करदी। तो एक आधी बै भाई, भाई लुकमा छुपमा चल्या भी जाया करदा अपनी घरआली ने बिना बताए। और भाई एक कंपनी में काम करया करदा। 2-3 साल हो गया उसने अपने पीर में जाए। तो बेटी की तो याद भाई पीर में बसी होवे है, बचपन बीत्या होवे है जड़े, ओड़े की तो भाई हर एक बात दिमाग में घूमे जाया करे हैं। तो बचपन भाई भूल्या नहीं जांदा। आप मरे जावां हाँ, लेकिन अपना जो बचपन अपने पीर में बिताया है, वो भाई कदे भी कोई नहीं भूल सकदा। तो न्यूए उस बाहण ने भाई अपने पीर की घणी याद आण लागी। अक भाभी तो कदे बुलांदी नहीं। अक गाम के रूख, गाम के लोग, भाई चाचे ताऊ, सब ते मेरा मिलन ने जी करे है। तो वा बाहण भाई जिस घर में ब्याह राखी थी, उसमें तोड़ा तो किसे चीज का नहीं था, लेकिन सबकी अपनी अपनी जगह होवे है भाई। पीर की अपनी एक अलग जगह होवे है, अलग प्यार होवे है, अलग आदरमान होवे है, सासरा का अलग होवे है। तो घर आला बतेरा बढ़िया था उसका, सासू भी बढ़िया थी। और वा भाई कई बार अपने पीर ने और अपनी माँ ने याद करके ने कई बार भाई वा रोन लाग जाया करदी। अक मेरी माँ होंदी तो के इतने दिन करे थी, मेरी माँ तो मने तोली तोली बुला लिया करदी। तो उसका घर आला समझांदा, कोई बात नहीं, के बात होगी, अक आड़े के तने किसी चीज की कमी है? और उसकी सासू भी नुए कह देंदी, अक कमी तो कोई नहीं, लेकिन घर की, गाम की तो याद आवे है। तो फिर एक बार की बात भाई, जुकर ईब आजकल छुट्टी हो रही है जाड्या में, गर्मियां में हुआ छुट्टी, तो न्यूए छुट्टियां के दिन थे। तो उस बाहण के भी दो बालक थे, वो बालक भी थोड़े समझण जोगे हो गए। तो वह कहण लाग गए भाई छुट्टियां में, अक माँ, सब मामा के जावे हैं, अक आपां कदे भी नहीं अपने मामा के जांदे, म्हारा भी जी करे म्हारा मामा के जाण ने, अक चाल मामा के चालांगे। तो फिर भाई बालकां की बात सुन के ना उसने बहुत दुख होया और अपने घर आला आगे कहण लाग गई, अक बालक न्यू अर न्यू कहवे हैं, और उनकी बात कह के न भाई वा रोण लाग गई। तो घर आला ने वा चुपचाप कराई, अक रोवे क्यों है, कोई बात नहीं, के हो गया, तेरी भाभी ना बुलांदी तो तू चली जा, के बेरा तेरे पर कुछ इसी बात कही जा रही हो, तेरी किसे बात तै तेरी भाभी नाराज हो रही हो और दोनों कट्ठी होगी तो आपस में थारे कोई भी मनमुटाव है, कोई भी भाई आपस में थारा गिले शिकवे दूर हो जाएंगे मिलण तै। अक तेरा जी कर रहा जाण ने तो तू चली जा। तो घर आला ने दे दी इजाजत, उसका भी जी कर गया, अक ठीक कहवे है, कोई बात नहीं, अर मैं जाऊंगी। फिर वो अपनी सासू तै पूछण चली गई कि बेटी, बड़े बडेरियां का तजुर्बा होवे है, के म्हारे बड़े बडेरियां ने सही कही है कि बिना बुलाए जाइए ना अर अपनी कदर घटाइए ना। तो बेटी, तू कदे बिना बुलाए जावे अर तेरी भाभी कदे तेरा आदर मान ना करे, देख के ना तने कुछ कुछ लाग जा कहण, तो फिर तने दिक्कत हो जाएगी, उल्टा आना मुश्किल हो जाएगा। मैं न्यूए चाहूँ हूँ, कदे तेरी भाभी ओड़े तेरी गई की बेइज्जती कर दे, क्यों आई तू बिना बुलाई? तो बस यूए डर लागे बेटी, ना तो मेरी तरफ तै तो कोई दिक्कत नहीं बेटी, अर तेरा इब जुकर जी करे नू कर ले। तो उसने भाई सोच साच के न उसने जाण का मन बना लिया। अक माँ जी, मैं जाऊँ हूँ। अक ठीक है बेटी, जा ले, तेरा जी करे है तो। वो अपने बालकां ने लेके न चाल पड़ी। अर चालण तै पहले उसने अपने भाई धोरे भी फोन कर दिया। अक भाई, अक तू 1-2 घंटा पहले छुट्टी लेके आ जाइए भाई, मैं अपने घरां आऊँ। तो उसने अपने भाई तै भी कह दिया। तो भाई भी या बात सुन के न बहुत खुश होया। अक बेबे, मैं तोला आऊँगा अर मैं 1-2 घंटे की छुट्टी ले लूँगा, तू दिक्कत ना मानै, अर मैं यू आया अर तू चाल बुलाई तने घरां। तो फेर भाई वा चाल पड़ी, 30-40 किलोमीटर पड़ा था पीर। तो वा पहुँच गई, भाभी ने बेरा ही नहीं भाई, के तेरी ननद आण लाग रही है। तो जाके न उसने भाई कुआड़ खुलवाए, तो खोले भाभी ने कुआड़, देख्या भाई ननद खड़ी है, ननद के बालक खड़े हैं, देख के ना, अर उसकी तो भाई चढ़ गई त्योड़ी। अक तू क्यूकर आई? अक भाभी नू ए आगी, बस में बैठ के आगी। अक मन्नै के तू बुलाई थी? तू बिना बुलाई क्यूकर आई? अक भाभी तू बुलावै नहीं, मैं आऊँ नहीं। अक मेरा तो जी कर रहा था गाम के रूख देखण नै, मेरे चाचे ताऊआं तै मिलण नै, गाम के भाई चाची ताइयां तै मिलण नै, फेटण नै जी कर रहा था सब तै। तो वा भाभी की बात सुन के ना भाई उसका आँख्यां में पाणी आ गया, अपणी माँ याद आ गई। अक मेरी माँ होंदी र तो भाज के मन्नै छाती कै लावै र। अक मेरी भाभी नै देख, देखदे त्योड़ी चढ़ा ली। भाई छाती कै लाणा मिलणा तो बहुत दूर, राम रमी तो पूछणी बहुत दूर, राजी खुशी की तो पूछणी बहुत दूर। बखड़ा के बोली। अक तो भाभी की ये बात सुन के ना भाई वा बहुत दुखी होई। तो न्यू देख के ना भाभी नै भी थोड़ी सी भाई बात बदल दी। अक कोई बात नहीं, आगी तो अक आ जा भीतर, अक बैठ जा, चा बनाऊँ। तो चा बना दी। चलो इतनी तो मेहरबानी कर दी भाई, भीतर बुला ली, चा बना दी। तो फिर कहण लाग गी, अक कै दिन खातर आई है तू? अक भाभी 4-5 दिन की छुट्टी है, अर 4-5 दिन तो रहूँगी। तो फिर भाभी कहण लाग गी, अक तू तो रहवेगी 4-5 दिन, लेकिन हमनै एक प्रोग्राम बना राख्या था, हमनै तो तेरे कारण वो कैंसिल करणा पड़ेगा। तो नणद बोली, अक के प्रोग्राम बना राख्या था भाभी तन्नै? अक हमनै जाणा था 4-5 दिन खातर घूमण। अक इब तू आएगी, इब तो कड़ै जाया जावै, इब तो हमनै कैंसिल करणा पड़ेगा। तो फिर नणद सोच साच के कहण लागी, अक भाभी, मेरी मारी तो क्यां नै कैंसिल करै, अक मैं तो चली जाऊंगी उल्टी। अक ना, उल्टी तो के जावेगी, आए गई, अक हमें प्रोग्राम कैंसिल कर द्यांगे। न्यू कह के ना फोन ठा लिया। अक मैं अपणी सहेलियां धोरै फोन करूँ हूँ अर उन्नै कहूँ हूँ, अक बेबे हम तो कोनी जाण पावां, मेरी नणद आगी अर ताम चले जाइयो। तो फिर वा भीतर बड़ के ना फोन पर बात करण लाग गी। ना तो उसनै भाई किसे सहेलियां तै बात करणी थी, ना उनका कोई प्रोग्राम था घूमण का फिरण का। प्रोग्राम होंदा तो उसका भाई ए बता देंदा। उसनै उसके भाई धोरै फोन करया था तो भाई ए कह देंदा, बेबे हमनै प्रोग्राम बना राख्या है अर तू क्यां नै आवै। तो भाई तो न्यू खुश हो गया था, अक बेबे भाई घरां आगी। अर भाई ओड़ै तै चाल पड़्या। बेबे, वो तो न्यू राजी हो रहा था, अक भाभी नै फोन कर दिया होगा, अक ज्यां तै बेबे तैयार होई है। तो इसा कुछ नहीं था भाई, बेबे तो आप्पे ए तैयार होई थी। तो फिर उसनै भाई भीतर जाके ना, वा नणद बाहर बैठी थी, अर भीतर जाके ना भाई अपणी माँ धोरै फोन मिला लिया। तो कहण लागी, अक माँ, मेरी नणद आगी, ना तो हमनै बुलाई अर ना हमनै उसकी जरूरत। बेरा नी बोल्या के करण आई है, लेके ना लैंडा नै अर आगी। अक के बेरा कितना खर्चा करवावेगी म्हारै। मैं तो जमा भी नी देख के राजी, मैं तो उसकै धोरै फोन भी नी करया करदी। अक फिर भी बोल्या मुँह ठा के आगी अर 4-5 दिन रहवेगी। और नून तै माँ कहवै थी, नून तै बेटी अपणी नणद की बुराई करण लाग रही थी। तो उस नणद नै भाई अपणी भाभी की बात सारी सुण ली। ना माँ जिंदी ना बाबू जिंदा, आगी मुँह ठा के नै, के करण आई है, के पड़्या है उसका? अक घर के याद आवैं हैं, गाम के याद आवैं हैं, जब उसकै गेल्यां वास्ता ही नहीं रखदे तो क्यों आएगी वा? तो ये सारी बात भाई सुण ली उसनै, नणद नै बाहर बैठी बैठी नै, तो बहुत दुखी होई बेचारी। तो आँख्यां में तै भाई आंसू पड़ण लाग गए। धोरै बाळक बैठे, बाळक देखैं भाई माँ रोवै है, बाळक भी रोण लाग गए उसकै गेल्यां। तो फिर उसनै सोच्या, अक आड़ै रहण का कोई फायदा नहीं, अक अपणा घर ए भला है। अक मेरी सासू ठीक नाटै थी, ठीक कहवै थी, अक बिना बुलाए जाइए ना, अपणी कदर घटाइए ना। तो जड़ै बेटी का आदर ना हो, जड़ै बाहण का आदर ना हो, तो ओड़ै जाणा भाई फिजूल है। तो उसनै सोच लिया। तो भाभी की बात सुण के ना भाई उसकै गुस्सा हो गया और दुख होया बहुत घणा। तो वा अपणै भाई ठा के ना अपणा बैग अर बाळकां नै लेके ना उल्टे पायां हो ली। तो भाई भी नहीं आण दिया उसनै। तो वा भाभी बतलाए गई अपणा फोन पै, घणी बार में उसनै फोन धरया, इतनै भाई वा नणद तो अड्डे पै जा ली। तो उसनै देख्या, कड़ै गई नणद? फिर गाळ में देखण लाग गई, गाळ में भी किते नहीं दिखी। तो बहुत खुश होई भाभी, अक कटी रहण दे, अक ठीक होया, अक मन्नै ना कुछ घणा कहणा पड़्या, अर आपे चली गई। तो उसकै हो गया नू, अक जरूर मेरी नणद नै मेरी बात सुणी है, अर वा बात सुण के गई है। अक कुछ भी होया हो, चाहे किम्मे सुण्या हो, कट गई रहण म्हारै घर तै, अक कुछ घर तै लाग्या नहीं, अर चली गई। के हो गया, एक कप चा का पी गई है, अक ठीक हो गया। इब वा कदे नहीं आवेगी बिना बुलाई, अर बुलाणी हमनै नहीं। तो वा तो बस में बैठ के ना, अर अपणे सासरै चली गई। भाई आया इतनै, बेबे पाई नहीं। तो उसका घर आळा पूछण लाग गया, अक मेरी बेबे आण की कहवै थी, आई नहीं? तो वा कहण लागी, ना, तेरी बेबे तो कोनी आई आड़ै, अक आण की कहवै थी। अक हाँ, कहवै थी आण की, फोन आया था उसका। अक भाई मैं भी आऊँ हूँ अर तू भी आ जा। अक मैं जाए तो आज 1-2 घंटा पहले आया हूँ काम छोड़ के ना। अक मन्नै तो सोच्या अक मेरी बेबे आएगी। अक कोनी जी करया होगा, लिकड़ आया होगा कुछ काम, होगी होगी कुछ आंट। तो भाई घर आळे तै कह दी न्यू। तो बाहर जाके ना उसनै अपणी बेबे धोरै फोन करया। बेबे नै देख्या भाई का फोन सै, बेबे नै भी बेरा लाग गया के भाई नै भाई जरूर भाई घरां आ लिया। अर अक मैं ना पाई, जब भाई नै फोन करया है। तो फिर उसनै ठा लिया, अक हाँ भाई। अक बेबे तू आण की कहवै थी, आई नी। तो बेबे नै भाई न्यू सोच्या, अक भाई के घर में कलेश होवैगा, अक कदे मैं साची बात बता दूँ, भाभी के गेल्यां लड़ाई करै, घर में कलेश हो जा, भाई का घर बिगड़ जा। तो न्यू सोच के नै उसनै भाई बात बदल दी, अक भाई कोनी लाग्या मन्नै टेम, अक मेरी नणद आगी अर मेरी फूफस आगी, अर वा कहण लाग्गी भाई, अक तू ना जावै, तेरे बिना म्हारा जी कोनी लागै। तो इस करके भाई मन्नै कैंसल कर दिया आणा। अक बेबे, मैं तो न्यू ए आया था राजी हो के नै, अक घणे दिन हो गए मेरी बेबे ना आए, अर मेरी बेबे आवेगी, अर मैं तो एक दो घंटे पहले आया तेरा कहणे तै। अक भाई किमे बात नी, फेर कुहां देखांगे। तो अपणा न्यू कह के नै बेबे नै फोन धर दिया। बस में थी भाई, धोरै पहुंची भी नी थी, बेचारी रोंदी जावै, अर बाळक बेचारे भाई माँ नै देख देख के बाळक क्यूँ रोवैं। भाई कै भाई जच गी बात, अक चल कोनी भाई, टेम लाग गया होगा बेबे नै। तो पहुंच गया अपणा घरां, सासू नै देखी, समझ गई सासू, अक जरूर भाई भाभी नै बड़न कोनी दी। तो भाज के नै भाई अपणी सासू की कोली भर के नै अर रोण लाग गई। सासू नै चुप कराई, डाटी, अक बेटी ना रोवै, कोई बात नी। अर तन्नै दुखी देख के नै बेबे म्हारा भी जी दुखी होवै है। अक तू रोवै ना, बात बता के होई, क्यूँ आगी तू उल्टी? उसनै भाई रोंदी रोंदी नै सारी बात बता दी सासू तै। सासू भी बहुत दुखी होई। तो अपणा बाळक नै भाई, अपणी बहू नै, बेटा बेटी नै रोंदा देख के नै, तो सासू कै भी भाई अपणी बहू नै रोंदी नै देख के नै आंख्यां में पाणी आ गया उसकै भी। तो सही कही है भाई किसे नै, अक माँ बाप ना रहंदे नी पीर में जब, पीर जबे तक है, अक जब तक माँ बाप सैं। तो बहुत सारे भाई, भाई भाभी इसे हैं, बहुत सारी भाभी इसी हैं भाई, क्यूँ नी समझदी औरत, अक तू भी एक जगह नणद है, तू भी एक जगह भाभी है। दूसरा का दुख तो दुख लगदा ही नी, जब अपणे ऊपर पड़ै है, जब इंसान कै समझ में आवै है, तो फिर के बणी। तो फिर उसका घर आळा भी आ गया भाई बाहर तै काम करके नै, तो उसकै आगै भी भाई वा खूब रोई, खूब रोई, अक भाभी नै भाई न्यू अर न्यू करी मेरे गेल्यां। तो भाई उसकै दुख भी होया उसकै घर आळे नै बहुत, और गुस्सा भी होया उसकै। तो उसकै घर आळे नै भाई समझाई, चुप कराई, अक तू दिक्कत ना मानै, चिंता ना मानै, तन्नै जिब आड़ै किसे चीज की कमी नी, तो क्यूँ दुखी होया करै है? जब ना उन्नै प्यार प्रेम है तेरे तै, तो क्यूँ तू धक्का कर रही है? उन्नै प्यार प्रेम होगा, तो वै आपे बुलावेंगे। ना किसे चीज की कमी हो, तो मन्नै बता, तू इब आराम कर। तो थक रही थी भाई सारे दिन की, तो उसकै घर आळा नै भाई वा सो गी, तो उसनै बाहर जाके नै भाई फेर अपणे साळे धोरै फोन करया। तो जब उसकै भाई नै बेरा पाट्या अक बाण आई थी अर मेरी घरआळी नै मेरी बाण कै गेल्यां न्यू अर न्यू करी, जब उसनै सारी बात बताई भाई उसकै जीजा नै, उसकै साळे तै, अक तेरी घरआळी नै तेरी बेबे गेल्यां न्यू अर न्यू करी, तो उसकै बहुत गुस्सा हो गया। अक इब तो पाणी सिर तै ऊपर जा लिया। बहुत न्यू सोच ली, अक घर बिगड़ेगा, घर बिगड़ेगा, यू घर तो एक दिन बिगड़ेगा। अक न्यू कद लग डाटूंगा मैं, इसनै तो बोल्या जमा हद कर दी, जमा माड़ी सी भी इसनै शर्म, माड़ी सी भी इसकै दया, कोई सै नी इसकै, कुछ भी नी। अक मेरी बेबे घर तै दबा दी, मैं आण भी नी दिया, तो बहुत गुस्सा हो गया। तो उसनै भाई धर दिया फोन, फोन धर के नै तो खूब लड़्या वो अपणा घरआळी गेल्यां, अर खूब भाई घरआळी लड़ै उसकै गेल्यां। वा तो बहुत ऊत लुगाई थी भाई, शर्म उसकै थी नी, स्यामी लड़ी। अर के करण आई थी, क्यूँ आई थी, आच्छी दबाई। तो भाई लाग गी वा तो उल्टी उल्टी बोलण, उसका घर आळा का तो भाई और पारा चढ़ गया। तो फेर उसनै भाई दो चार धर भी दिए उसकै, और कह दिया, और दे दी वार्निंग, अक तू तड़कै नै आड़ै तै चली जाइए। अक क्यूँ करया तन्नै मेरी बेबे गेल्यां इसा? उसका के कोनी आड़ै, सब किमे है उसका आड़ै, अक उसका आधा हक आड़ै, अर तू उसनै आड़ै बड़न भी कोनी देंदी। तू भी तो थारै घरां जांदी होगी, तू के करण जाया करै? अक मेरे तो माँ बाबू जीवैं हैं, ज्यां तै जाऊँ हूँ, उसके के माँ बाबू जीवैं हैं? अक ठीक सै भी, माँ बाबू जीवैं हैं नी, तो तड़कै अपणे घाल लत्ते झोळे में, अक आड़ै मन्नै पाणी नी चाहिए, अक तू आड़ै तै चल दे, मन्नै कोई जरूरत नी तेरी। जब तू मेरी बेबे की इज्जत नी कर सकदी नी, मेरी बेबे तन्नै घर तै दबा दी, तो मैं भी तन्नै राखणा नी चाहंदा। अक समाई भतेरी हो ली, भतेरा सबर कर लिया, अक यो घर बस्या रहवै, बस्या रहवै, लेकिन तन्नै यो घर बसण नी देणा। बहुत कही भाई उसकै घर आळे नै, तो वा क्यां नै गलती मानै थी, अक ठीक सै, तू मन्नै काढणा चाहवै है नी, तो मैं आड़ै रहंदी ए कोनी, उठदे अपणे घरां चली जाऊंगी। अक ठीक सै, चली जाइए, मन्नै कोई जरूरत नी तेरी। तो दिन लिकड़ आया, उठदे भाई वा तो रूस के नै अर चली गई अपणे घरां। फेर वो अपणी बेबे कै चल्या गया। तो बेबे कै जाके नै भाई उसनै माफी मांगी अपणी बेबे पै, बेबे मन्नै माफ कर दे, यू तेरा भाई गुनहगार है, जो तेरे गेल्यां तेरी भाभी नै करया, बहुत गलत करया। अर बेबे, मन्नै तेरी भाभी घर तै काढ दी है, अर इब तू कोडे बै आ, कोडे बै जा, वो घर तेरा है, तेरा पूरा अधिकार है उस घर पै। अक बेबे, मन्नै बहुत समाई करी, बहुत सबर राख्या अक यो घर बस्या रहवै, लेकिन बेबे, जो तेरे गेल्यां करी उसनै, ये बिल्कुल भी नी बर्दाश्त कर सकदा, जो तेरे गेल्यां करी। तो भाई या बात सुण के नै बेबे नै भी बहुत दुख होया, अक भाई तन्नै बहुत गलत करया, अक क्यूँ मेरी भाभी तन्नै दबाई, मेरे कारण भाई क्यूँ अपणा घर उजाड़ै है। कोई बात नी भाई, बस मेरा जी कर गया था, मैं घरां चली गई, घणे दिन हो गए थे भाई, लेकिन मेरी भाभी नै जो करी, कोई बात नी, मैं नी चाहती भाई मेरे भाई का घर उजड़ै। बेबे नै अपणी कसम दे दी अपणे भाई तै, अक भाई तन्नै मेरी कसम है, अक मैं न्यू चाहूँ हूँ, तू मेरी भाभी नै मना के नै उल्टा ए ल्या भाई। बेबे नै कसम दे दी, अक ठीक है बेबे, तन्नै कसम दे दी अपणी, इस करके मैं ल्याऊँगा मना के नै। मैं और कुछ नी चाहती भाई तेरे पै, बस मैं न्यू चाहूँ हूँ अक मेरा भाई का घर नी बिगड़ै बस। तो चल्या गया सुसराड़ भाई अपणी घरआली नै मनाण खातर, मना मनू के नै अर ले आया। ले आया तो वा तो और भी चारज हो के आगी भाई ओड़ै तै, वा तो और भी चौड़ी होगी न्यू, अक तेरे बिना इसनै सधी नी, अर यू तो ले आया मना के नै, और भी बदतमीज होगी और भी घमंडी होगी, अक भाई तेरे बिना तो इसका काम ए नी चाल्या। तो भगवान के इसे करणे होए भाई, माँ बाबू दोनों जीवैं थे उस भाभी के, तो दोनों गुजर गए भाई एक्सीडेंट में। तो भाई रह गए उसके भी भाई भाभी। तो साल 6 महीने हो गए भाई माँ बापां नै गुजरयां नै। तो भाई भाभियां नै उसकी कोई खैर खबर नी ली, ना फोन करैं उसकै धोरै, ना उसनै बुलावैं। तो वा बिना बुलाई भाई, वा भी अपणी नणद की ढाळ चली गई। तो गई तो भाई उसकी भाभी नै भी ओए बर्ताव करया उसकै गेल्लै जो उसनै अपणी नणद कै गेल्लै करया था। अक के करण आई तू आड़ै? आऊँ क्यूँ नी, मेरा घर सै, मेरा अधिकार सै, सब किमे छोड़ के जा रही हूँ। अक फेर छोड़ के जा रही है तो तेरे माँ बाबू कोनी जिंदे आड़ै, ना तो लाड लडाण आले आड़ै तेरे माँ बाबू बैठे, अर माँ बाबू बैठे थे इतणै तेरा पीर था। इब आड़ै ना हमनै तेरी जरूरत, ना हमनै तेरे तै कोई लाड प्यार। अक आज तो आगी है, आज के बाद आड़ै बड़ण की तन्नै कोई जरूरत नी। तो भाई भाभियां नै भाई साफ साफ जवाब दे दिया। जब उसनै महसूस करया, जब उसनै पछतावा होया, अक जिसा मन्नै बोया था, उसा आज मन्नै काटणा पड़ रह्या है, जिसे मन्नै कर्म करे थे, उसे आज मन्नै भोगणे पड़ रहे हैं। अक एक दिन मेरी नणद भी आई थी बिना बुलाई, अर मन्नै अपणी नणद की खूब बेइज्जती करी थी। तो बिल्कुल वाए सिचुएशन आज मेरे ऊपर आ रही है। पछतावे के सिवा उसके धोरै कुछ नी था कहण नै, भाई भाभियां तै जवाब देण खातर कुछ नी था। रोंदी रोंदी भाई वा भी अपणे उल्टी अपणे सासरै आगी। आके नै भाई उसका घर आला कहण लग गया, अक के होया, पीर गई थी, क्यां तै आगी उल्टी? तो फेर खूब रोई, खूब रोई और माफी मांगी अपणे घर आले पै, अक मन्नै माफ कर दे, अक जिसा मन्नै करया था, इसी मेरै आगै आगी, जो मन्नै भाई कर्म करे थे, अक मन्नै मेरी नणद गेल्लै करी थी, आज वाए मेरै गेल्लै बणगी। अक ईब आई तेरै समझ में, ईब लाग्गी तेरै भीतर में। तो भाई खूब कही घर आले नै, तो कुछ नी था उसके धोरै कहण नै, तो माफ कर दे, मन्नै बहुत गलत करया मेरी नणद गेल्लै, आपकी बेबे गेल्लै, अर मैं इब न्यू चाहूँ हूँ के मैं अपणी नणद नै बुलाऊँ, उसका खूब आदर मान करूँ। जो मन्नै भाई उसकै गेल्लै गलत करया है, जो मन्नै पाप करया है, तो मैं अपणे पाप का पश्चाताप करणा चाहूँ हूँ। जो मन्नै भाई अपणी नणद का निरादर करया, उसकी भरपाई मैं इब करणा चाहूँ हूँ। अक मैं इब अपणी नणद नै बुलाणा चाहूँ हूँ, लेकिन मन्नै शर्म आवै है, अक मैं बुलाऊँ कूकर, किस मुँह तै बुलाऊँ? तो कह कह के नै ये सारी बात, अर वा रोण लाग्गी। तो उसके घर आले नै देख्या, अक सच में भाई इसके पश्चाताप के आंसू हैं, अर या बदलणा चाहवै है, अर बदलगी है। तो उसके घर आले नै कह्या, अक रोवै ना, कोई बात नी, अक देर आए भाई दुरुस्त आए, अक सुबह का भूल्या शाम नै घर आ जाए, तो भूल्या नी कहा करते। अक तू रोवै ना, अक बुलावांगे, सारे काम करांगे, लेकिन तन्नै माफी मांगणी पड़ेगी मेरी बेबे पै। ठीक सै, मैं माफी मांग ल्यूँगी। तो उसनै अपणी बेबे धोरै फोन मिला दिया, फोन मिला के नै अर अपणी घरआली तै दे दिया उसनै। तो उसनै घरआली नै भाई अपणी नणद तै बात करी। पहले तो भाई वा रोई खूब, बस नणद मन्नै माफ कर दे, मन्नै बहुत गलत करया तेरै गेल्लै जो करया, बहुत बड़ा पाप करया मन्नै भाई, अपणी घर की बेटी का निरादर करया, घर तै मन्नै बेटी भाई उल्टी जाण पै मजबूर कर दी। तो जो मन्नै नणद तेरै गेल्लै करया था, उसका मन्नै बहुत दुख है, बहुत पश्चाताप है, और उसकी सजा नणद मन्नै मिलगी। जो मन्नै तेरै गेल्लै करी थी नणद, आज वाए मेरै गेल्लै मेरे भाई भाभियां नै कर दी नणद। आज मेरै समझ में आई, जब मेरै गेल्लै बणी, जब मन्नै घरां आई के आपकी बेइज्जती करी थी, तो आज मन्नै महसूस होया है कि मन्नै बहुत गलत करया था। आपका तो भाई है आपके साथ में, लेकिन मेरा तो भाई भी नहीं मेरे साथ में, मेरा तो भाई भी भाभी के साथ में है। तो भाई नणद नै भी भाभी की बात सुण के नै बहुत दुख होया और भाई नणद नै अपणी भाभी माफ कर दी। अक भाभी कोई बात नहीं, मेरे मन में आपके प्रति इब कोई भी गिला शिकवा नहीं, अर मन्नै तू जमा दिल तै माफ कर दी। अक माफ तो नणदी मैं जब मानूंगी, अक आपनै माफ कर दी, जब आप अपणे घरां आ जाओगे, अपणे पीर आ जाओगे अर कहंदे हो, तो तेरा भाई अर मैं आपनै लेण आवां। तो नणद कहण लाग्गी, अक ठीक सै भाभी, मेरा भाई अर तू मन्नै लेण आइयो, अर फेर मैं अपणे घरां खुशी खुशी आऊँगी। तो बहुत खुश होई भाभी, बहुत खुश नणद होई, बहुत खुश भाई होया। भाई भाभी भाई नणद कै चले गए, तो बहुत खुश होई नणद भाई, रोई भी, खुश भी होई। मेरे पै माफ़ी मांगे है अर मन्नै लेण आई है, अर मेरी भाभी बदल गई है, आज मन्नै मेरा पीर उल्टा मिल गया है। तो भाई बहुत खुशी होई नणद नै। तो भाभी कहण लागी कि नणद, चालणा पड़ेगा तन्नै म्हारै गेल्लै। अक भाभी, ईब तो मन्नै टेम नी, मन्नै टेम लागेगा, बाळकां की छुट्टी होवेंगी, जिब मैं आ जाऊँगी। अक ना नणद, चाहे एक दिन चाल, तन्नै ईब मेरे गेल्लै चालणा जरूर पड़ेगा। तो भाई वा नणद अपणी भाभी गेल्लै अर अपणे भाई गेल्लै भाई आ गई। तो आके देख्या उसनै, के देख्या, तो उस भाभी के भाई अर भाभी भाई दोनों उसके घरां आए पाए। तो वे क्यूकर आए और क्यों भाई उन भाई भाभियां नै अपणी बाण गेल्लै इसा करया है कि वा घर तै काढ दी थी। तो वे भाई भाभी इसे नी थे, वे सिर्फ भाई अपणी बाण नै, अपणी नणद नै सबक सिखाणा चाहवैं थे। अक तू नू कहवै थी कि मेरे तो माँ बाबू जीवैं हैं, मैं ज्यां तै जाऊँ हूँ, अक माँ बाबुआं के बिना पीर कोनी होंदा। उस भाभी तै भाई उसके भाई भाभियां नै यो सबक सिखाया, जो उसनै अपणी नणद गेल्लै करया, वो उस गेल्लै बणैगा, तो जब समझ में आवेगी उसकै। तो उन्नै देख के नै कहण लागी, भाई ताम के करो आड़ै, ताम के करण आए आड़ै, जब तामनै मैं दबा दी थी, अर तामनै नू कह दिया था कि आड़ै बड़ण की कोई जरूरत नी, अर ना हम तेरै बड़ां। तो के लेण आए ताम रै? तन्नै जो अपणी नणद गेल्लै कर राख्या था, उन सारी बातां का हमनै बेरा था। अक बेबे, तेरै भी जब ए समझ में आई है, जब तेरै गेल्लै बणी, तेरै गेल्लै या बात ना बण रही होंदी रै, तो तू भी कदे नी समझै थी बेबे। इस करके ना हमनै यो नाटक रचणा पड़्या, तन्नै समझाण खातर, तेरै तै वो आईना दिखाण खातर, तेरै तै सबक सिखाण खातर। जब तेरै दिल पै लागेगी नी, जबे तेरै समझ में आवेगी, अर आई भी तेरै जबे है। तो उसनै भी भाई गलती मानी अपणी, अक भाई भाभी आपनै जो करया, बहुत बढ़िया करया और सही करया तामनै भाई। अगर आप मेरै गेल्लै न्यू ना करदे, तो मैं कदे भी नी समझूं थी। मैं तो अपणे भाई एटीट्यूड में, अपणे टोरा में, अपणे घमंड में चूर हो रही थी। अक तेरा ए है सब किमे, तेरा ए है राजपाट है। अक आपनै यू सब करके नै अपणी बाण का भाई मन बदल दिया, दिल बदल दिया। तो भाई मैं बदल गई और आज तै मैं अपणी नणद का खूब आदर मान करया करूँगी। मेरे दिल पै लागी है, जब मन्नै महसूस होया, जब मेरै सारी बात समझ में आई, आज के बाद मैं कोई शिकायत का मौका नी दूँगी अपणी नणद तै। तो भाई भाभी भी बोले कि बेटा कोडे बा, कोडे बा जा, खूब बुलावांगे, खूब तेरा आदर मान करांगे, जो भी तेरा अधिकार है सारा मिलेगा। आज हमनै भी बहुत खुशी होई है कि मेरी बेबे नै भाई अपणी नणद का आदर मान करया, अपणी नणद पै गलती मानी और अपणी गलती का पश्चाताप करया। तो दोनों परिवार खुश हो गए, आपस में भाई आण जाण लाग गए। तो घर खुशियां तै भर गए। तो नुए कहा करै हैं कि बाण बेटी भाई आंदी जांदी रहवै, जिबे सुथरी लागै है, जिबे घर में बरकत होवै है। हम अपणी बाण बेटियां का भाई आदर मान छोड़ द्यां हां, उन्हें बुलाणा चलाणा छोड़ द्यां हां, तो भगवान भी बुरा मानै है भाई इस बात का। उस घर में कदे खुशी नहीं आवेंगी, कदे बरकत नहीं आवेगी। आप चेक करके देख लो, जितना आप अपणी बाण बेटियां का आदर मान करोगे, इतना ही भाई थारा घर में खुशी आवेंगी। घर में बाण बेटियां के जितने भाई पाँ पड़दे रहेंगे, उतनी ही थारा घर में बरकत होवेगी। भगवान दूणा तीणा चूणा देगा। बताइयो आपनै के सीखण नै मिल्या और अपणी राय भी जरूर दियो, के सही लाग्या अर के गलत लाग्या। सिर्फ बाण बेटी नू चाहवै है कि मेरे भाई भाभी भाई बुलांदे रहवैं, आंदे रहवैं, जांदे रहवैं। आदर मान तो भाई अपणे ब्योंत के अनुसार जिसा आप करोगे, वह उसे में खुश रहेंगी। वह सिर्फ लाड प्यार की भूखी होवै हैं और क्याहें की भूखी नहीं होंदी। तो हम सूखा लाड प्यार भी करें जाओगे अपणी बाण बेटी तै, तो वह तो उसे में खुश रह जाएंगे भाई। बाण बेटी खुशी तो भाई म्हारा परिवार खुशी, म्हारा भगवान खुशी, तो सारा खुशी है खुशी। तो बताइए भाई आपनै किसी लागी है एक सुंदर सी सत्य घटना पर आधारित कहानी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।